ڇو مارا چڙهندا هئا؟ ها ماري ڪا توپ ها ساري باقي هو تو کڻي وٺس هي مغز ڦاٿل آيا. ها هي هي حاجي علي الو الو. ها. 200 ڪري جو هنيائين. ها. کڻي مٿان کڻي هنيائين. ها. ڀڄا ڀڄائي هتان کنيو اٿس اوڙي ٻنين ۾ لڳو آيو آهي ڪڍ مزي. ها. پوءِ بس اسان ڇا ڪيا نه مان ته به چيومانس ابو آهي. طاقت ۾ چوندا حاجي خان ۽ ڏاڏو جوان. نه اهو توکي ڇو ماريائين ٿا؟ ڇا زيان تو ڪهڙو ڪيو؟ ڪجهه به نه. ۽ ٻڪري ڇو ٿو کائي وڃي؟ ها. صحيح. صحيح صحيح. هاڻ تنهنجي گهڻي عمر آهي سمجهين ته 120 آهي ني؟ ها. گهڻو؟ خبر نه آهي مان هاڻي پڙهيل ڪونه آهي ايترو. باغ باغ يادگيرو هو جيڪو اڳي ماڻهو مرن. باغ جا ماهي وارو سال ياد ٿي؟ چپ ٿي. ها. لول ڇڏ. 3 گهر ها هتي. ها. وري هتي ها اهي پنهنجا ڏاڏي جا مائٽ اهي ڦانڊا. اهي جي هوڏي جو ٿان ٺاهي. ڦانڊا سانگهڙي. اري هتي ويٺا آهن هيڏي هن جا. سيريءَ. سيريءَ. خاصي ڪيلي آهي. خاصي ڪيلي آهيون. ها. اڌ خاصي ڪيلي آهيون اسان. ها. پوءِ هتي ويٺا آهي. پوءِ ويا هتان. جمن وارا. ها. جمن ۽ بکو. ها هتي ها نه. ها. پوءِ هتان ڄاڻ توهان هوڏي هلو. ڀلا ڏاڏي جمن جي ڀيڻ ئي ڇا؟ ها. ڏاڏي جمن جي ڀيڻ ئي. ها. ڀلا ٻڌ ٻي ڳالهه ٻڌ. ٻي ڳالهه ٻڌ. وڏا هئا. هي جيڪي بهادر وارا ڇوڪرا آهن تنهنجا ڏوهٽا. ها. اهي عزت ڪني ٿا. ڇو مارندا ٿا؟ نه پر هونئن ڪن ٿا ني معنيٰ لٽا ڪپڙا ڌوئي ڏين ٿا ني. سڀ ڪجهه. ها. مان نياڻيون. ها. نياڻيون ڇوڪرا سڀ ڪوئي پنهنجي پاڻ. ۽ خود بهادر. ها. خود بهادر. بهادر. ها. غريب. ۽ ها جا حمل خود ڀلا هن جو پيءُ. ها. جو خود پيءُ بهادر وارو. هاڻي هيڏي ٻڌ. ها. ها. اهي ڇا ڄل ڄل. ها. هاڻي ٻڌو. ها. مان ويندو حق مان رقم ني. ها. ته ڇوڪري آهي هن جي اهو هيڏي ويٺل ننڍي. ڪنهن جي؟ مائي ويٺڙي آهي هوءَ. ها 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 جانور. مان وڃان يڪدم وڃي پوءِ پئسو ڏي بس مان پئسو ڏيندس. پئسي اهي کان توکي نه ڏي. مان پئسو ڏيان ته ڏي نه ته باقي نه ڏي. هاڻي اها ويچاري اها ڪنهن کي به شابس آهي. مان چيو ڀئي پوءِ وري پئسا به ڏيان ڏيندومانس. ڀائي سڀ سوا اهي ويندو ئي ڪونه. ها. ها. رمدل ماڻهو ڪيا آهي؟ ها. حاجي علي به جيڪو هو نه ڳاري ڇڏيائين اسان کي. ڳاري ڇڏيائين توکي؟ گهڻيون لٺيون هڻندو؟ ها. ته حاجي علي به لٺيون هڻندو هئي؟ ها جوڙائي ٻڌي ڪونه کڻي زمين تان وري هنيائين. چڱو ڪيائين. توکي جو اهو. توکي ڪچا. ٻڪريون ويچار تون ڀائي. ها. ٻڪريون گهڻيون هئس؟ ٻڪريون الاهي نه ٿوريون. ٻڪريون گهڻو ٻڪرين جو اٿئي. گهڻا کڻي ويندا هئاسين توهان. تڏهن بگهڙ هئا؟ ها. معنيٰ بگهڙن واري دور ۾ تو ٻڪريون چاريون؟ اري بابا ها هتي ٻاهر جهنگ ۾ پرتي وڃن ۾ اتان جو آيا بگهڙ ته ٻه ٻڪريون جي اتان کنيو. کنيو ته کنيو جيڪو آهي پير کنيو ويا ماڻهو. ويا. بگهڙ. بگهڙ. ڀلي. وري ڪاٿي هو ملڪ؟ ها. ٿورا ٻڌايو ڪڏهن ڪڏهن. ڀلا اهو هي جيڪو ماڻهو ڳالهائي ٿو اهو ڇا چئي؟ ياد اٿس. هي جو اڳيان تنهنجي ڳالهائي ٿو اهو اهو ڇا چئي؟ اهي هي ماڻهو. مهينو جو به ڪجهه کارائي گورنمينٽ جي طور ۾ مهينو کاڌئي. اهو ياد ٿي. 2 महीना वॾो पुटु हो नी। ॿ साल कुट जा बर्बाद। हा न? हा। ॾरड़े वञे नी। हा। हा। हे बादशाही जे करे आयो आहे। हा। बादशाह हो। हा। ज़मीन हा। हा साईं हा। हुयो न? हा। पोइ ॾींदो हो वॾे वॾो पुटु हो नी दिलि ते। हा। तॾहिं त ज़िंदगी हलाई अथसि ताईं। कुटियूं खाधिल आहिनि तोहर जूं हुननि जूं जवानी जूं। हे तरह उमिरि ई वधी आहे। न त हो बाबा इहे कमज़ोर थी वञे अॻे हली कोन सघे आहे। ॿियो वरी हिनखे शुगर बि कान्हे। अमर बि हज जो अमर बि हज कई थी। हा हा हा। दरवेश। हा दरवेशी राजी दरवेशी हौसलो न हो हुन वीचारे खे थोरो ठीकु हुई त हौसलो। अरे गऊं किरल थारी। हा त कान मारींदो। हा। छा चए? गांव खणी आई का। हा। अॻे खां गऊं किरी पई। हा। दादा काटियूं खणी बीठा मथाऊं। पर अञा आड़ा कंदा पुछऊं त मेलो छा जो आहे गऊं जे मथाऊं चयो। त तुंहिंजी गऊं किरी आहे फ्री। हा। की हा जी हा। ऐं थोरो हाणे चयो उथी थानो मारींदो। हा। त हे गऊं आहे मथे हली वई। हा उहे हैरान थिया हुन निकिरी गऊं भॼी वई। पोइ साॻियो मरो गांव खाधो गऊं। खणी हा जो आंदे। हाणे हिन जे तव्हांखे हौसले जी ख़बर पइजी वेंदी तव्हांखे हिते मुकमिल ॾिसां। भला ॿी ॻाल्हि ॿुध। मां सां वाइदो को कयो हुई? पैसा? हा। कयो हूंदो में अलाए यादि कर यादि कर। यादि कर कोन्हे। अलाए को ॿ टिनि फुटनि जो वाइदो कयो हुई त बाबा तूं जो आहे हिन फुट ॿ टे। छा जा? पोइ हिते चयो हुई त प्लाट में तूं भले वेह अची। कहिड़े में? पोइ हे जेको प्लाट ओरियो पियो थी घर जे तो चयो भले वेह अची यादि अथी? जे मां चयो हूंदो त कोन आयो आहे जे कंदो आहे त मां ॿिया हे इहे हाल। पोइ हाणे उहो मां चयो त आहे नी उहे ॿ टे फुट आहिनि नी हिते। न तोखे ॿुध तो वाइदो अथसि नी हर शइ ख़बर अथसि। ॿुध तो जो मूंखे चयो त तूं बाबा तुंहिंजे मिल्क आहे तुंहिंजे तूं अचु भले वेह अची। छो न आई? पोइ ईंदुसि नी को साह सदी सिरा वठां नी। सदीअ सां त पोइ जॾहिं आहे त हाज़िर हो। हा न माना आहे नी मुंहिंजो हिते माना ॿिनि कोठनि जेतिरो बसि। न ईअं त मां खणंदो मोचरा। न न बसि मां ईंदुसि ईंदुसि ईंदुसि। खणी अच, वठी खणी आ भाई। हा हा। विहारे ॾो। बिल्कुलु बिल्कुलु बसि इहो हितां कुंड खां। हा हा। न ॾियां त मूंखे ला न त कर। बेशक बेशक वेरी गुड। अच्छा। हे भाउ बि पोइ ॿुधाईंदो। मां हथु खणी बीहे रहियो आहियां। हा। ज़मीन में। न न छो ठीकु बाबा ठीकु आहे। खाओ अची मूंखे बि ॾियो भई पाण बि खाओ मस्ती हुई आहे सभु कंहिंसां नंढे न वॾे सां हाणे। बेशक। मुंहिंजो हाल कहिड़ो आहे? बेशक। मां माण्हू न आहियां हाणे। हाणे मूंखे दुआ त कर नी। कहिड़ी? मूंखे दुआ कर। ॿी। अलाह कंदो जो ख़ुशि ख़ुशि हुजे तुंहिंजा ॿिया थींदा अलाह कंदो बचड़नि मां ख़ुशि थींदे अलाह कंदो वधो वधि हूंदे। आमीन आमीन। अलाह साईं। आमीन आमीन। दादा दुआ कर। अलाह जी दुआ रसूल जी दुआ। मां कहिड़ो आहे? तूं हुन जो आहे। कहिड़ो? वॾो। इन्हीअ जो? हा। इहे जो न आहे। हा आहियां आहियां। हा? हा। पोइ छो छो जा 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 जा। हाणे काॾे थो वञे? निकिरी ईंदो आहे जेको बीड़ी वठंदो आहे हुननि खां। इहो मोबन बीड़ी ॾींदो अथी। हा। हा। वॾे लाह थी मोबन बि। आहे त सही चोबा। हा। ॿ टे ॾींहुं ॾींदो वीचारो। हा छोकिरा भला अथई छोकिरा पाण न आहे छोकिरा भला अथसि। बसि सभई भला हो अलाह। अलाह कंहिंखे चई न चवंदो आहे। मानी खाईंदे? मानी ठीकु आहे।